जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। स्वागत है आप मन के मंझनिया के खबर म। आईआईटी कानपुर बर पीएम मोदी के काफिला रवाना, सीएम योगी घलो रही मौजूद। झारखंड म कोरोना संक्रमण के रफ्तार राष्ट्रीय औसत दर ले ज्यादा होइस। गांगुली के कोरोना संक्रमित होए के बाद जीनोम सीक्वेंसिंग बर भेजे गइस सैंपल। दिल्ली म कोरोना के स्थिति बर आज समीक्षा बैठक करही सीएम अरविंद केजरीवाल। छत्तीसगढ़ म महामारी नियंत्रण विभाग के सख्त कार्यवाही के निर्देश जारी। विदेश यात्रा के जानकारी छिपाए वाले बर पुलिस करही सख्ती, 268 लोगन हे गायब। ओमिक्रॉन ला लेके छत्तीसगढ़ सरकार ह जारी करिस अलर्ट, धार्मिक आयोजन म 50% लोगन ही हो सकत हे शामिल। पंजाब चुनाव बर आप ह जारी करिस 15 उम्मीदवार के लिस्ट, सीएम चन्नी के सामने चरणजीत सिंह उतरिन। कांग्रेस के स्थापना दिवस बर सोनिया गांधी ह बोलिन, इतिहास ला झुटलाए जात हे। कोरोना के दू नवा वैक्सीन अउ एंटी वायरल ड्रग्स के इमरजेंसी यूज ला स्वास्थ्य मंत्रालय ह दिस मंजूरी। दिल्ली म आज सफदरजंग अस्पताल ले केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय तक मार्च निकालही रेसिडेंट डॉक्टर। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।